के काट काट के सीधा सीधा के खियावल जाई तब लोग कहे कि बढ़िया हिट मिलल लेके गल के आई हो दादा हम शादी करम हमको दुनिया हमार बसिया इतना जीव के दुनिया उजर जाए। देखिए लड़की के विचार कितना सात्विक बा। हम शादी करम इतना लड़की इतना जीव के दुनिया उजर जाए इतना जीव के बद हो जाई तो केहू से कहलक ना कहल कि हम ना शादी करम न इतना जीव के बद होई। केहू से कहलस ना रात खानी 12 बजे सब के बकरा बकरी मुर्गा मुर्गी बांध रहे सब के खोल खोल के जंगल में भगा देलस। आय अपने भी 12 बजे रात के भाग गई न हमरा हम न शादी हुई न जीव के बद हुई। आही दादा भइल का पारा पारी रंजीत सबके लाइन लगा दो डिस्टर्ब मत करी। हमारा पूर्व मुखिया नेताजी की ओर से 100 रुपया पुरस्कार नेताजी के हार्दिक हार्दिक प्रणाम। तघारावा से लईकी हो परैली घारावा से लईकी रे परैली ना जानी कहां काटल जाई मुर्गा मुर्गी कहीं मूड़ी कहीं रे टंगरी सीन जानी के 3 दिन ना खोई ना जानी कहां पुरस्कार राजू भाई के मामी राजू के भाई माई के नाम अच्छा नाम राजू भाई के माता जी पुरस्कार दिली माता जी की गोड़ लगली आशीर्वाद के तरह। अब देखी बहुत लोगवा भइल हारे हालांकि लो लड़की भाग गई अब हितना तभी मुड़ी गना जाई कौन जवाब दिहल जाई। चलो लोग खोजे के भाई का भाई अरे ओने को लड़की जाई देखल बनी ना भाई अरे मेहंदी में हमार शादी होके रहे मेहंदी में हमार लगावल होई देखले बनी ना भाई बहुत लोग अब चलल खोजे रात दिन रोजे हो रोजे बाकी कतही न लईकी रे भेटई ना जानी लड़की गई तो कहाँ गई घोर जंगल में भाग के चल गई। जहाँ मतंग ऋषि के आश्रम रहे अब मतंग ऋषि के आश्रम के लगे झाड़ी में लुका गई। अब मतंग ऋषि चेला के संगे आश्रम से निकल जास तो लड़की निकले आ निकल के कुटिया बहारे आ कुटिया के लीपे एक दिन देखले मतंग ऋषि 2 दिन देखले गल करे अरे कुटिया के लिए पता जंगल में कुटिया के लिए पता के चिकंदरा बुझात नहीं खे बनरा तब बतिया समझ में ऐली हो कैसे अरे कुटिया ली केली पता बाबा सोचे मन माही हम चेलन के संग निकल जाते नहीं केहू कुटिया में रहते नहीं खे कुटिया में केहू रे नहीं आई देखो होई देखो घोइली में पानी के भरले बा के गौतम जल से भरल बिया घोइली रे कैसे कुटिया
से सोचले कि हम आज पकड़ लेंगे केक आराम से हाँ तिरपाल मारल ना है मैं तक कुछ समझी थी हम पर दहु ना तुरते धूर में मिला देबी मार दहु ना हम तंगरी से सोचले कि आज हम पकड़ लेम के कुटिया के लिए पता हां ते दिन कुटिया में से निकल के चेला के संगे अपने जाके झाड़ी में लुका गई हाय हाय तो देखले के एगो लड़की निकलल आ कुटिया के लीपे लागल ऋषि कहले कि यही रोज कुटिया के लिपता यही रोज ही आई है डटल के रे बालिके अरे लड़की कौन हो तुम कौन हो हमार नाम सेवरी है। अच्छा सेवरी ई जंगल में क्यों आई है कहले कि बाबा हमार शादी होके के रहे ओकरा में मुर्गा मुर्गी के बध भेड़ा भेड़ी खसी के करे के सोचनी कि हम शादी ना करो इतना जीव के बध हो जाए अरे तो तेरा विचार सात्विक है सेवरी तू कुटिया में रहो तुमको हम शिक्षा दीक्षा देंगे डपटी के बोलले बाबा यही जे रहो ए में काबा आ तब सेवरी सुन के रोइली हो कैसे कुटिया सेवरी सुन के रोइली रे कैसे कुछ दिन के बाद शिक्षा दीक्षा चालू कर देने सेवरी के आ देखी जेकर विचार गंदा बा अब चेलवन देखल सके हैं चेला के विचार गंदा बा ई कुटिया में लड़की कहला आहा बाबा के विचार गंदा हो गया हाय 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 ई बाबा हमने के कहले कि टीका करो अपने ई का करो तारे हां ई कुटिया में लड़की कहला समझ में आ गइल आज हमरा समझ में आइल हो समझ में आइल कुटिया में रहलक नहीं खे कुटिया के बाबा महका देले अरे बाबा समझ हमें आइल रे समझ हमें आइल अब बारे बाबा बा रंग बाज या सब तो आज न धरइले बाप कहिया से लड़की कुटिया में रखले बाड़े आज न पकड़े बोड़ा के टाटी के अंदर लगा के काज नि कोची बतियावत रे चेलवन के विचार बाबा गंदा ना रहले चेलवन के विचार गंदा चेलवन के कहता चेलवन के छानी पर धरइले रे आदि में चिन्हइले ए बाबा बाबा आज हमरा पता चल गेल कि तू कैसा नदी बाड़ हमनी के टीका करावेलो करता र टीका हो करम बई का अरे भीतरे बजावता रे साजया सब सब छानी पधरइले रे आदि में चिन्हइले चल रे चिका धराई कुटिया में रहलक नहीं खे बाबा कुटिया महका देले चल छानी पधरइले रे आदि में चिन्हइले अरे ए कहूं गोतर नहीं खेला जया ई कुटिया में रहलक नहीं खे कुटिया महका देले बताओ हई साधु के हई करम कुटिया में लईकी जाए बाबा चेलवन के विचार गंदा हो गई रहे आतना ऊंचा ऊपर चढ़ के अरे बाबा फाने खाला माला वाला ए बाबा पर ले लईकी के पाला राम नाम के ओढ़ी चदरिया भीतरे काटस चानी 16 बरस के लईकी लेके करतरे मनमानी लोग के देखा के फल फूल खा ले अरे भीतरे गरम मसाला माला वाला ए बाबा
के देखा के फल फूल खा ले अपने पियल पैक पटियाला माला वाला ए बाबा पर ले लड़की के पाला अच्छा ई कुटिया में रहलक नहीं खे ना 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 चलो कुटिया में ना रहम ई कुटिया में हमू ना रहब चलो हमू चलब चल रे निकल चला चला हमारा मर दे बाप रे ई कुटिया में रहलक नहीं खे ई कुटिया में पहले का तो मैं उठा ढेर दिन कुटिया में रहनी जा बेज उठाओ को तो ए बाबा तू ही कुटिया में रहो हम नीचे जा महका दो कुटिया महका दो महका दो जा तनी सगरे हल्ला करे हाला कर दे भाला ए भैया बाबा कुटिया में लौकी रखले बड़े लौकी बाबा पगला कुटिया महका दो महका दो। महका दो बाबा तो छेलवन घूम घूम के गाई सगरे गाना हो ई कुटिया में जनाना का हो छेलवन घूम घूम के गाई सगरे गाना हो कुटिया में जनाना का हो ए शांति के प्रसंग पर हमारा राजू भाई के माता जी के और सिर्फ 500 रुपए फिर पुरस्कार हार्दिक ए भैया बाबा के नहीं खिजाना बाबा कुटिया महका दिले अरे बाबा खत्म कुटिया में लड़की रखले बाड़े राम नाम के ओढ़ी चदरिया भीतरे काटस चानी आजू न चिन्हैले बाप हो बाप 16 बरस के लड़की लेके करता रे मनमानी आपस में बात करे ले चलवन कुलिए जाना हो आपस में बात करे ले चलवन कुलिए जाना हो कुटिया में जनाना हो में बात करे ले चलवन कुलिए जाना हो कुटिया में जनाना हो बाबा ना गांदा रहले चेलवन के विचार गांदा हो गई चेलवन के मन गंदा हो गई सब कुटिया छोड़ के भाग गइलन सब आ जंगल में गइलन सब विचार गांदा रहे तो प्यास लागल त दोनों चेला के मन गंदा झरना में से पानी पिए के दिया अंजूरी में उठाओ तरस तो भर इंजूरी पिलुआ हो गई चेलवन कल के हमनी के विचार गांदा फायदा गांदा मिले लागल बाबा गांदा नहीं खोन ना फिर आ करके आ कुटिया में गोड़ हाथ पर के आ फिर बाबा के शरण में रह गइले चेलवन अब देखी कुछ दिन बीतल मतंग ऋषि कहतर की सेवरी सेवरी ई कुटिया से जाए के समय हमरा हो गई तू यही कुटिया में रही हो इहे में रही है आ यही कुटिया में तारा भगवान दर्शन दी है इहे में बेड़ा पार हो जाए सेवरी के बाद गुरु के बात पर सेवरी जात के भिलनी रही है हाँ सेवरी गुरु के बात पर अटल विश्वास कर ले वाह आ कह के गुरुजी चल गई नी आ सेवरी के बेचारी की आशा देखो देखत आज भगवान नहीं है बिहान नहीं है आज नहीं है देखो देखो शरीर बुढ़ा गई अब भगवान नहीं खराब लेकिन भगवान के घर में देर होला नहर ना होला गुरु के बात पर सेवरी के अटल विश्वास रहे काला के सफेद हो गई कमर झुक गई चाम झूल गई लाठी तनी दो सेवरी बेचारी लाठी लेके चले लगली तैयो भगवान नहीं खनाई लेकिन सेवरी के बात पर अटल विश्वास हो गई कि यार डगरिया जो हत ना हो कि यार डगरिया जो हत ना एकरा सेवरी के बीतली अरे सौ से उमिरिया राम डगरिया बेचारी सेवरी के शरीर बुढ़ा गई चीख चीख के रोज बैर ले आवे कि खाटका ना भगवान खई है मीठका खई है
यही में लोग कहले कि सेवरी जूठा बेर किया दिली भगवान के। चीख चीख के तूर तूर के हाड़ में रखली बैरिया। मीठ का रखली फाड़ के भीतरी आर खाट का बिगली बहरिया। झूकल अतने में कमरिया राम डगरिया। आखिर एगो समय ऐसा भई सीता के हरण भइल आ राम लक्ष्मण खोजत खोजत सीता के सेवरी के मड़ई में आ गई। सेवरी के मड़ई में आ गई। हाँ। सेवरी भगवान के जब देखनी तब प्रेम से रुकाइल ना झरझर लगली रोवे। रोज निहारत डगर बहारो आर भइले सुबह से तया के अरे दर्शन हो गईले हो अरे पलनिए मेरा। दर्शन हो गईले हो पलनिए रोज निहारत डगर बहारो रोज निहारत डगर बहारो रोज निहारत डगर बहारो रोज निहारत डगर बहारो भइले सुबह से आके दर्शन हो गईले अरे भिलनिए के दर्शन हो गईले भिलनिए के। सेवरी भगवान के देखली तो झरझर लगली रोवे। भगवान ओकरा सेवरी के भक्ति पे इतना प्रसन्न हो गईले कि ओकरा नौधा भक्ति के वरदान देता रे। आ तब ले सेवरी के बुढ़ारी के शरीर लुढ़क गई, माया रूपी शरीर लुढ़क गई। आ सेवरी के आत्मा निकलल। आत्मा के ले जाए खातिर भगवान के लोक से विमान आई। आ वही पछड़ के भगवान के लोक चल गई सेवरी। जौन गति भगवान सेवरी के देनी जात के भिलनी के ऊ गति अपना बाबू माई के ना देनी। भक्ति में ऊ ताकत हो तो जौन गति सेवरी के देनी भगवान वही गति जौन माता जी के हमने काली बन श्राद्ध में नौधा भक्ति दे के आ वही गति हमरा सेवरी के जौन गति मिलल बा वही माता जी के गति मिले जे परम पद के पा लेवे फिर दुनिया में लौटे के कोशिश। बोलिए भक्त भगवान की लयदारी। अच्छा अच्छा अच्छा।